भाई हमार नासा मुक्ति के आज 165 दिन ह। हर संडे के कोनो को ना कोनो गेम होला। ई गेम देखी बहुत मजा आई। एकरा बाद सीनियर वाला एगो गेम भइल बा, उहो दूसरा पार्ट में वीडियो के देखे के मिली। ई वीडियो देखी बहुत मजा आई। समझ लो। रेडी 1 2 अरे बाबू चुप कर भाग भाग लेके भाग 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 लेके भाग रेस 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 बहुत बढ़िया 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 बाबू भागो बढ़िया भागो भागो चलो बहुत बढ़िया बहुत अच्छा बहुत चलो बहुत बढ़िया बाबू बहुत बढ़िया चलो बहुत अच्छा बहुत अच्छा